इन्ना हूँ इसन रायपुर नू उइयाली अरा मुर्राली हूँ। एरा ओंगदर नीम अक्कुन एन जे एंग्है ती मुन्धारे एदआ लगदन। बदाली हूँ मेरखा तरा बदाली एरकी रई, अरगचकी रई। एकर चेंप, ताका चेंप उइयाली। इदा गोट्टे तरा इजो हूँ, इजो हूँ। एन्देला ता चेंप अनेक इल्चका बेसे बरई। अरा एन्देला ता चेंप नू आली खतरी कोहाँ कोहाँ मेसगा गुट्ठिन, छपरी गुट्ठिन, मन मासी अतखा गुट्ठिन, हुरमिन आली पसई की छित्ती, एन्दरा बअनर, छेतेर छेंदा ननी ची। एन हूँ बआ गे पुरचा पोल्ला लगदन। बआ ख़ने मन ही अतखा ने एरोर अदिन पसओ आली होले अतखा मुरुक इटरी काली। अरा डाँड़ा गुट्ठिन हूँ, एड़पन हूँ एरोर होले अल्बेस्टर बअनर अदिन हूँ आली पसई की छेतेर छेंदा ननी ची। टुकड़ा टुकड़ा एकदम हिन्दी ती बात नहीं, खड़ा ननी ची। सन्नी सन्नी। और बरे ता ताका चेंप अनभनिया रहचा इसन हूँ। जोक जोक अट्टा हेद्दे। डाँड़ी एसरा गाड़ी गुट्ठी इजकी रहचा मन पेंदा नू अबड़न चेगड़ो नंजा चिच्चा। अरा अनेक आलोन गे ससे तो बरचा अरा आलोन एन्दरा बहुत बर्बाद लय नंजा चिच्चा। अनेक आलोन लय नंजा चिच्चा। इतरा, इतरा हूँ मुरुक बिलचाली, बिलचताली। इदिन मेंजका रहचकन होर भरे हूँ एन्देर बअनर बिलचती अदिन कुँड़ुख़ ती। अरा ने हूँ मा पुरचचकर अदर अख़दर होले पुरचा के, बलदर होले हूँ पुरचा के। एकदन जे इंग्लिश नू कमेंट बअदत होले मला नाम एंड़ोर ती बआ ख़ने होरमर ती बग्गे ती बग्गे नम्है कुँड़ुख़ बक रई अदिन सेमटअर की टूड़ा हूँ ओंगोत अरा तेंगा हूँ ओंगोत। औंगे एन पुरचा गे बअदन, कमेंट नना गे बअदन होले एन्दराम हूँ निम्है ख़ोख़ नू जे बरई अदिन टूड़के, के एन बलदन होले निम्है ती मेनोन, अरा नीम बलदर होले एंग्है ती मेनके, एन्ने मेंज नखरोत होले नाम पक्कन सेमटआ ओंगोत, कुँड़ुख़ वर्ड नन खोजा ओंगोत। मलता बारी मल मेंज नखरओत, मल बाच नखरओत होले नाम मोधरते कालोत होरमी कत्थन। नम्है कत्थन एकदा के कुँड़ुख़ अरा अदिन हूँ ख़ोख़र तिंकर रअनर का अदिन उराँव ती बग्गे आलर अख़नर अरा उराँव बग्गे नाम जदी रई। एन्देरगे नाम नन्नर ही चिचका बक्कन बग्गे खट्टदत अरा अदिन बग्गे बअदत। अन्ने चड्डे आद बग्गे बिलरी अरा अदी तुरुम नमन आलर हूँ अख़नर। ते आलो ही नामे हूँ अदी तुरुम अख़तारई। इसन चाया चाया, चाया चाया निमन एदआ लगदन, जे अक्कुन मनाली अदिन एकदम नाम इंग्लिश ती लाइव बअदत नी, लाइव एदआ लगदन। एन्देरगे कि बेड़ा मल ख़क्खरई तूड़ा अरा एन्ने कमअर की अदिन हुरमी सेजगर की दहदर नना गे। औंगे एन जे मनाली अदिन निमन एदआ लगदन अक्कुन तन अदिन नीम इंग्लिश ती लाइव बअदत नी। तो नीम एरा मेना अरा नीम हूँ तेंगा। अन्ती ले नीम आलर गुट्ठी अत्ता अरा आरिन हूँ दुरिया बेद्दर होले कि नम्है बिल्ली पैड़िन खट्टा आर गूटी अस्ता एकाती आर हूँ मेनोर की ताम हूँ तनिक एंगा गे इल्चका इल्चका लग्गाली, औंगे एन ख़ोख़दन इस्ते ठुंचदन, मुंजदन एंगा कत्थन, एन्देरगे कि मुर्राली अनभनिया जोर, मलता बारी बाजार हूँ खतरी इन्देला ता उल्ला नू। तो आदिम लई बाजार लाई ननी, आलो गुट्ठी हूँ। एदआ लगदन इदे इसन एरके कि एड़पा ही मइय्याँ चुंदी अग्गी नू इसन हूँ बाजार खतरकी चा। एन अजो एड़पा भितरी रअसकन। एरा दर मोखरो बेसे तरा लिहुत बाजार खतरका हिके। तो जो चाली तेरा खतरकी ही बुलती चा। धाइन ने हुआ रसर औंगे माल लग्गिया। और मा हन्नी मंजा। इदे तो चाली तेरा बुलती रचा। इदा। एरान्ती इस्ते किमिन एंगा कत्थन मुंजदन अरा उइदन। मलता बेरी मोबाइल चाहे हन्नीर ईद हूँ, ईद हूँ अतगी बअनर आलर नी। आगे इस्ते कि मुंजदन। अरा निमन इसन एदआ चादन। इदे इसन, इद एन्दरा हिके तेंगा। एका ओड़ा ख़द्दो हिके। इसन काइनो बेर ओड़ा ख़द्दो दी टेड़ी गुरई अरा पलकी। सन्नी रस्कन होले एन ओड़ा लआ गे सेंदरा गुट्ठी काला नित्तो बा छपा गे। एन्देरा ने ओड़ा गुट्ठिन हूँ एरा ख़ने लआ हूँ मालकी सोग्गे लग्गी। एन्देर कि एन्देला ओड़ा हूँ एरा गे मा ख़क्खरी। जरा एन उइया लगदन, अरा निमन ओर्मारिन दव बेड़ा रओ, ननान ती रअके, दव ती रअके, ओर्मर संगे, अरा ओर्मर ई लोला चोन्हा ननके अरा निम्है लोला नू खटके आलर गूटी। इदरा उइया।